आज मैं हर आप मन बर लेके आए हौं अंडा करी के बहुत ही मजेदार से रेसिपी। त कोन कोन संगवारी मन ला अंडा के सब्जी बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ आज मैं हर अंडा ला बनाए के ऐसे तरीका बताहूँ, जेकर ले आप मन उंगली चाटते रह जाहू संगवारी हो। अउ एक बार जब आप मन एला बना लेहू ना, त आप मन एकर स्वाद ला भूल नहीं पाहू। अउ एला आप मन रोटी, चावल, बासी ककरो भी साथ में खा सकत हव। एहर सबके साथ काफी स्वादिष्ट लगथे। अउ ये अंडा करी ह बहुत ही झटपट बन के तैयार हो जाही संगवारी हो। ओ भी आज हमन एला बनाने वाला हन एकदम देसी तरीका ले। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहू अउ आज अंडा करी के मजा लेहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो तो चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त अंडा करी बनाए बर सबले पहली हमन ला चाहिए अंडा। त इहाँ मैं हर पाँच अंडा लेहे हौं संगवारी हो। त अब हमन चलथन उबारे के प्रोसेस म। आप मन चाहो त एला कढ़ाई में भी उबाल सकत हव, पर जब आप मन ये तरीका ले अंडा ला उबालहू ना, त आप मन के अंडा हर कभी भी फूटे नहीं अउ एकदम परफेक्ट तरीका से उबल के तैयार होही। अउ अब हमन एमा डाल देबो पानी। एकरे साथ में डाल देबो थोड़े से नमक। नमक डाले ले अंडा हर कभी फटे नहीं संगवारी हो। त जब भी आप मन अंडा उबालहू ना, त ये ट्रिक ला आप मन जरूर फॉलो करहू। अउ अब हमन एमा डाल देबो दू आलू। त आज हमन अंडा ला आलू के साथ बनाने वाला हन संगवारी हो। आप मन चाहो त खाली अंडा ले ही सब्जी बना सकत हव। त एला हमन ला कम आंच म कम से कम तीन सीटी के होत ले उबले देना हे। त जब तक अंडा हर उबलत हे, हमन देख लेथन हमन ला एकर बर का का मसाला के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर ले हौं एक प्याज, जेला मैं हर ऐसे बड़े-बड़े टुकड़ा म काट लेहे हौं। एकरे साथ म ले हौं 1 इंच अदरक के टुकड़ा, साथ म ले हौं 15-20 लहसुन के कली, अउ एकरे साथ में दू ठी टमाटर। त टमाटर ला छोड़ के हमन बाकी सब मसाला ला जार में डाल लेबो। त एकर पहली भी मोर चैनल म बहुत सारा अंडा के रेसिपी अपलोड हे, ओ भी एकदम अलग-अलग तरीका से मैं हर बना के बताए हौं संगवारी हो। त आप मन ला जे भी रेसिपी देखना होही, आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। त सब मसाला ला इसे डाले के बाद अब हमन एमा डाल देबो थोड़े से पानी, अउ एला हल्का से दरदरा से पीस के रेडी कर लेबो। त देख सकत हव, सब्जी म मसाला पीस के तैयार हे। हमन ला एला बिल्कुल अइसने ही हल्का से दरदरा से पीस के रेडी करना हे। अउ एकरे साथ में देख सकत हव, तीन सीटी होए के बाद अब हमन कुकर के ढक्कन ला खोल लेबो। त देख सकत हव संगवारी हो, हमन के कोई भी अंडा हर फूटे नइ हे, एकदम परफेक्ट तरीका से उबल के तैयार होए हे। त हावय ना अंडा ला उबाले के बढ़िया तरीका। त आप मन जब भी अंडा ला उबालहू ना, त यही तरीका ले उबालहू संगवारी हो, एकदम परफेक्ट तरीका से हर उबल के तैयार होथे। त अब हमन एकर छिलका ला अलग कर लेबो। त इहाँ मैं हर आलू ला इसे छोटे-छोटे टुकड़ा में काट लेहे हौं, अउ मोर आलू ह हल्का से ज्यादा उबल गए हे, पर एमा कोई घबराए वाला बात नहीं हे संगवारी हो, वैसे भी एला सब्जी में ही डालना हे। एकरे साथ म अब हमन ला सबले जरूरी काम करना हे, अउ वो हे हल्का म इसे फोक के मदद ले एला हल्का-हल्का छेद कर लेबो। एकर ले जब आप मन सब्जी बनाहू ना, त बढ़िया अंदर तक रस ह जाही। त सब म इसे बढ़िया से छेद करे के बाद अब हमन चलथन अंडा ला मैरिनेट करे के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला अंडा ला बर्तन में डाल लेना हे। अउ अब हमन एमा डाल देबो थोड़े से हल्दी पाउडर, साथ में थोड़े से लाल मिर्च पाउडर, एकरे साथ में डाल देबो थोड़े से नमक। त जब आप मन ये तरीका ले अंडा म हल्दी मिर्च नमक डाल के एला छानहू ना, त एकर ले आप मन के अंडा हर बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होही। त अब हमन चलथन एला तले के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले हमन कढ़ाई में डाल देबो 2 से 3 चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देबो। एकरे साथ में अब हमन एमा एक-एक करके अंडा मन ला डाल लेबो। त आलू ला हमन ला अभी नहीं डालना हे संगवारी हो, आलू ला हमन अलग से ही भूंजबो। त अंडा ला हमन ला मीडियम आंच म बढ़िया लाल के होत ले भूंजना हे। बहुत झन मन अंडा ला ज्यादा तल के बनाथे अउ बहुत झन मन कम। त आप मन अंडा ला अपन स्वाद के हिसाब से तलहू संगवारी हो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, अंडा जो हे काफी अच्छा से तला चुके हे। त अब हमन एला निकाल लेबो। अउ एकरे साथ में अब हमन आलू ला भी हल्का से भूंज लेबो। अउ जब आलू ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एला भी प्लेट म निकाल लेबो। त त अंडा अउ आलू ह तो बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन चलथन सब्जी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर हमन कढ़ाई में थोड़े से अउ तेल डाल देबो संगवारी हो, काबर कि मसाला वाला सब्जी म थोड़े से ज्यादा ही तेल लगथे। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो दू तेज पत्ता, साथ में डाल देबो ये थोड़े से जीरा, अउ एकरे साथ में डाल देबो ये कटे हुए हरा मिर्ची। त इहाँ मैं हर दू ठी मिर्ची के इस्तेमाल करत हव, त एकर ले हमर सब्जी में काफी अच्छा स्वाद आही, अउ साथे म हरी मिर्ची ह हमर सेहत में भी काफी फायदेमंद होथे संगवारी हो। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो पीसे हुए मसाला ला। अउ एमन सब ला मीडियम आंच म हमन बढ़िया से लाल के होत ले भून लेबो। मसाला ला आप मन ला बहुत अच्छा से भूनना हे संगवारी हो, काबर कि मसाला ला आप मन जत्ता बढ़िया भूंजहू ना, आप मन के सब्जी म ओत्ते ही अच्छा स्वाद आही। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमन के मसाला हर काफी अच्छा से भुंजा चुके हे। त ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो टमाटर के पेस्ट ला। त इहाँ मैं हर टमाटर ला बढ़िया से फाइन पीस लेहे हव। त जब आप मन इसे टमाटर ला पीस के सब्जी म डालहू ना, त एकर ले सब्जी हर काफी अच्छा से बन के तैयार होथे, अउ टमाटर के छिलका बिल्कुल भी एमा नइ दिखय संगवारी हो। त आप मन जब भी मसाला वाला सब्जी बनाहू, त आप मन इही तरीका ले टमाटर ला पीस के एमा डालहू। त अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक। एकरे साथ में डाल देबो 1 चम्मच के करीब धनिया पाउडर, साथ में 1 चम्मच हल्दी पाउडर, एकरे साथ में आधा छोटे चम्मच के करीब लाल मिर्च पाउडर। ध्यान रहे संगवारी हो, हमन पहली भी एमा हरी मिर्ची के इस्तेमाल करे रहेन, त मिर्ची ला आप मन अपन स्वाद के हिसाब से डालहू। एकरे साथ में 1 चम्मच के करीब गरम मसाला पाउडर, साथ में 1 चम्मच के करीब खड़ा मसाला पाउडर। त एला मैं हर घर म तैयार करे हव। एकर रेसिपी मोर चैनल म अपलोड हे संगवारी हो। एकर ले मसाला वाला सब्जी के स्वाद जो है अउ भी ज्यादा बढ़ जाथे। त एमन सब ला हमन बढ़िया से मिला लेबो अउ एला हल्का से भून लेबो। अउ जब मसाला मन बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद ये स्टेज म हमन एमा डाल देबो आधा ग्लास के करीब पानी, अउ एमन ला बढ़िया से मिला लेबो। त अभी जो है मसाला अच्छा से नइ पके हे संगवारी हो, एला हमन ला आधा से 1 मिनट बर अउ बढ़िया से पके देना हे। त फाइनली आप मन देख सकत हव, हमन के मसाला जो है काफी अच्छा से भून चुके हे। त अब ये स्टेज म हमन एमा डाल देबो अंडा अउ आलू ला, अउ एला इही म 1 मिनट बर पके देबो। त जब आप मन ये तरीका ले सब्जी बनाहू ना, त आप मन के सब्जी के तारीफ करत तो नइ थकी संगवारी हो कोई भी खवैया हर, काबर कि ये सब्जी हर देखे म ही लगत हे कि ये हर कत्ता स्वादिष्ट बन के तैयार होए हे। त देख सकत हव, अंडा अउ आलू में मसाला जो है काफी अच्छा से लग चुके हे। त अब हमन ये स्टेज म डाल देबो पानी ला। त इहाँ मैं ह 1 से 1.5 ग्लास के करीब पानी के इस्तेमाल करे हव। पानी के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। त एला हमन ला ढक के ज्यादा आंच म 1 से 2 मिनट बर पके देना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, हमन के सब्जी जो है पक के तैयार हे। त एकर रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला गाढ़ा रख सकत हव। त अब लास्ट में हमन एमा डाल देबो थोड़े से धनिया पत्ती। त धनिया पत्ती के बिना सब्जी के स्वाद जो है अधूरा हे संगवारी हो। त लास्ट में आप मन कोई भी सब्जी बनाहू ना, तो ओमा धनिया पत्ती तो जरूर डालहू। त ये लो, हमर गरमा गरम अंडा अउ आलू के मजेदार से साग बन के तैयार हे। त कोन कोन संगवारी मन ला एला देख के लालच आथे, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ आप मन ला अंडा के मसालेदार सब्जी कइसे लगथे, ओहू ला जरूर बताओ संगवारी हो। अउ एक बार ये तरीका ले आप मन अंडा के सब्जी ला बना के देखो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही एकर स्वाद हर। अउ आगे आप मन ला अंडा के अउ कोन से रेसिपी देखना हे, ओहू ला कमेंट बॉक्स में जरूर बताओ। मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।